अले गुलिं सूत्रत प्रत्यंगिरा सूत्र दु, पञ्चरक्षाया सूत्र दु, कारण्डव्यूह सूत्र दु, गुणकारण्डव्यूह सूत्र दु, अय् नं पाठ याइ। अले पञ्चरक्षा सूत्रय् चाहिँ झीत चाहिँ जीवनय् बोधिसत्व अभ्यास चर्या याना वयाच्वंपिं कुलपुत्र धइपिं काय् मस्त, कुलपुत्री धइपिं म्ह्याय् मस्त, इमित जीवनय् अनेक आपत विपत वये यः। अनेक चाहिँ दोष वये यः। ला विष सेवन, विष प्रवेशया दोष, कलहया दोष, उपद्रवया भेद, भूतया दोष, प्रेतया दोष, पिशाचया दोष, अय् वये यः। अले अय् वल चाहिँ बोधिसत्व अभ्यास चाहिँ चर्या यानाच्वंपिं काय् म्ह्याय्‌पिं न्हि मस्तय् जि अय् चाहिँ शुद्ध रूपं चाहिँ धर्मया अभ्यास यानाच्वना। झन जितः दुःख वल धकाः चाहिँ इमिगु मन चाहिँ निराशपाखे ब्वाँय् वनी यः। उकिं अय् मजुइमा, अय्‌त पञ्छय याये फयेमा। बक्सिं दुःख ब्यूसां, सीपिन्सं दुःख ब्यूसां, पिशाचं दुःख ब्यूसां निवारण याये फयेमा। अय् कारणय् चाहिँ भगवान बुद्धपिन्सं अधिष्ठान याना बिज्याःगु कालान्तरय् चाहिँ लिपा थज्याःपिं कुलपुत्र कुलपुत्रीपिन्त छुं आपत विपत वल धकाः चाहिँ धाल धाःसा थ्व सूत्र पाठ ब्वने मात्रं हे अय् भय निवारण जुइमा धकाः वसपोलपिन्सं आशीर्वाद याना बिज्याःगु दु। अथे जुयाः चाहिँ पञ्चरक्षा सूत्र पाठ यात ला झीत भूतया दोष वयाच्वंसा भूतया दोष मदयावनी। सर्पया दोष वये यः, धुँया दोष वये यः ला, धुँ, जंगलय् जिंगलय् लानाः धुँया चाहिँ भालुया, चितुवाया अय् चाहिँ ग्याम्पु चाहिँ अय् परिस्थिति लाये फु, सर्पं चाहिँ न्याये फु, मखु ला। अनेक चाहिँ सीकं दुःख बी फु, अनेक चाहिँ भूत प्रेतं दुःख बी फु, अय् फुक्क चाहिँ दोष निवारण जुयावनी हो। अले व निवारण जुया वना व बोधिसत्वया अभ्यास यायेगु उत्साह दइ। उकिं पञ्चरक्षा प्रत्यंगिरा धइगु पाठ यायेबलय् थज्याःगु चाहिँ अनेक भय दोष चाहिँ निवारण जुयावनी हो। अले मेगु सूत्र पाठ यायेबलय् भगवान बुद्धपिनिगु चाहिँ शासन ल्यनाच्वनीगु, वसपोलपिन्सं देशना बिज्याःगु धर्म कालान्तर चाहिँ ल्यनी, सय्‌के स्यूगु अवसर चाहिँ मेपिन्त चूलाइ, ज्ञान चाहिँ वृद्धि जुइ, सम्यक सम्बोधि मार्ग तक थ्यंक नं झीसं अभ्यास याना वये फइ। अले हानं करुणामयया कारण्डव्यूह सूत्र दु, गुणकारण्डव्यूह सूत्र दु। करुणामयनं थ्व लोकय् गु बेलाय्, गु बखतय्, गु रूप कयाः चाहिँ मेपिन्त धर्मय् तयाबीत ले, शीलय् गुकथं तल ले धइगु व्याख्या यानातःगु। व चाहिँ व सूत्र पाठ जुइ मात्रं हे चाहिँ सकसियां मनय् मेपिनि उपरय् करुणा डेभलप जुइ, मेपिन्त हित याये फइ, उपकार याये फइ, मखु ला, षडक्षर मन्त्रया चाहिँ जाप याये फइ, शीलय् च्वने फइ धकाः च्वयातःगु दु। उकिं सूत्र भगवान बुद्धपिन्सं चाहिँ कना बिज्याःगु पाठ, व छु पाठ, उकिया उद्देश्य छगू दु। ला व अनुसार चाहिँ झीसं थ्व पाठ जाप चाहिँ जुयाच्वंगु खः। पुजा धकाः धइगु चाहिँ गय् धाःसा, पुजा धकाः धइगु, थ्व चाहिँ वज्रयानय्, वज्रयान बुद्ध धर्मय् पुजा चाहिँ भावनात्मक खः का थ्व, भावनात्मक। भावनात्मक चाहिँ मार्गद्वारा बुद्धं कना बिज्याःगु चाहिँ ज्ञान दर्शनयात थुइकेगु माध्यम का। हला, पुजा धकाः धइगु अथे का। न्हापा न्हापा चाहिँ वज्रयान चाहिँ सुरु चाहिँ चले जूबलय् दक्वसिबय् बांलाक चाहिँ चले जूगु शताब्दी चाहिँ विक्रमया 8औं निसें 12औं शताब्दी तसकं चले जुल का। अले उ टाइमय् चाहिँ थथे चाहिँ जाकि, सिन्हः, धुँ, धुपाँय्, इता, जजंका, कलश, नाय्‌कं, सिन्हः, अथे तयाः चाहिँ पुजा यायेगु चलन मरुनि का। उबलय् चाहिँ वज्रयानया मेन ध्यान धइगु हे योग धर्म। योग धर्म धइगु विपश्यनास्यां चाहिँ भतिचा पाः, श्वास प्रश्वासयात चाहिँ गुरुया मार्गनिर्देशन अनुसार वसपोलं कना बिज्याःगु थासय् च्वनाः आनापान धकाः धइगु श्वास प्रश्वासयात चाहिँ माध्यमद्वारा नाडी नाडी चक्रय् चाहिँ वायु फैले यानाः योग यायेगु। अले व योग यात ला चाहिँ भगवान बुद्धया महायानया धर्मया खँ थुइके फइगु जुयाच्वन का। अले अथे जुयाः चाहिँ अन थाय् 8औं निसें 12औं तकया चाहिँ वज्रयानी साधकपिन्सं गुरुया निर्देशन किसिमं, गुरुया निर्देशनत उल्लंघन यात धाःसा व चाहिँ सिद्ध याये फइ मखु। गुरुया चाहिँ निर्देशन चाहिँ कयाः गुरुया चाहिँ निर्देशनय् अन चाहिँ सिद्धपिन्सं गन गन ध्यान च्वनाबिल धाःसा अप्वः ला गुफाय् का, गुफाय् का ला। अले गुलिं समुद्रया किनारय् नं च्वने ज्यू। प्यकलय् चाहिँ च्वनाः नं योग याये ज्यू। आगम स्थल दिगि नं चाहिँ ज्यू। गामय् गामय् वनीबलय् याकःचा सिमाया क्वय् नं चाहिँ ज्यू। पहाडया चोकचोकय् नं ज्यू। अय् थासय् च्वनाः गुरुया चाहिँ उयो चाहिँ डिरेक्सनय्, निर्देशनय् बमोजिम चाहिँ ध्यान योग यानाः चाहिँ बुद्धत्वया चाहिँ लँ खंकाः अन थ्यंक चाहिँ थ्यंका बिज्यात धइगु चाहिँ अर्थ दु का। अले गुरुं चाहिँ गुरु शिष्य परम्परा धाइ का थुकेत। गुरुं अति हे थः विश्वासया पात्र, क्वालिफिकेसन दुम्ह, योग्यता दुम्ह का। अय्‌पिं जक चाहिँ शिष्यपिन्त स्यने फइम्ह का। गुलिं योग्यता मरुम्ह, न्ह्याक्व हे धाःसां थुइके फइ मखुम्ह, पूर्वजन्मया संस्कारय् मरुपिं, अय्‌पिन्सं, गुरुपिन्सं व थुइकां थुइके फइ मखुपिं, अय्‌पिं पात्रपिं कया बिज्याइ मखु। अले पूर्वजन्मया न्हापाया न्हापाया जन्मय् नं यक्व हे चाहिँ कुशल धर्म संग्रह यानाः थ्व चाहिँ बोधिसत्व चर्या अभ्यास दुपिं जक हे ठ्याक्क हे गुरु चूलाः वइगु का। अले गुरुं इत माःगु निर्देशन शिक्षा हासिल बियाः अय् योग धर्मय् लाकाः अभ्यास यानातःगु का। अले उ गुरुपिन्थाय् वनाः ब्वनेगु प्रचलन नं दु। उके चाहिँ जस्तै नालन्दा विश्वविद्यालय दु, तक्षशिला धकाः दु, यक्व हे चाहिँ दु। अय् विश्वविद्यालयय् वना जुइमा, गुरुथाय् छेँय् वना जुइमा, सूत्र चाहिँ पाठ यानाः गुरुके छलफल यानाः शिक्षा कायेगु चलन दु का। अले लिपा कालान्तरय् झी न्ह्यागु हे चाहिँ शिक्षा जुइमा, हला, फुक्क हे शिक्षा युग अनुसार परिवर्तन याना वने वनी का। व हे छगू हे ढाँचां, व हे छगू ढंगं चाहिँ अभ्यास जुयाच्वन धाःसा व चले जुयावनी मखु का। अले लिपा चाहिँ थन चाहिँ गय्‌पिं आचार्य पिहां वल धाःसा जगदत्ताचार्य, कुलदर्पणाचार्य धइम्ह वज्रयानया चाहिँ महायानया चाहिँ गुरुपिं पिहां वल। अले वसपोलपिन्सं छु चिन्तन यात धाःसा आः मनूतय् स्वभाव पाहां वल। बोधिसत्वचर्या अभ्यास याइपिनिगु चाहिँ मनूतय् चाहिँ स्वभाव न्हापा थें चाहिँ बमलात, कमजोर जुजुं वनाच्वन, पुरुषार्थ मजुल। आः न्हापा थें चाहिँ तसकं चाहिँ अधिष्ठान बल्लाःपिं पुण्य संस्कार दुपिं अय् चूमलाना वल। आः इमित पाठ यानाः गुरुया निर्देशनय् तयाः घोके यायेगु, कण्ठ यायेगु चाहिँ अय् विद्या यइ मखु। आः अथे जुयानिंतिं ई अनुसार पाका वनेमाल। व हे दर्शनया हे खँ खः, व हे ज्ञानया खँ खः, पुजा यायेगु प्रक्रिया चाहिँ तयाः। पुजाया इमिगु चाहिँ थ्व जीवनय् चाहिँ चले जुयाच्वंगु संस्कार धर्म, अनेक चाहिँ मेगु धर्मय् पुजाया चाहिँ दर्शनया मार्ग, भगवान बुद्धं कनाबिज्याःगु ज्ञान दर्शन मार्ग दुथ्याकाः थ्व याःगु थ्व ज्ञान, थ्व याःगु थ्व ज्ञान धइगु अय् माध्यम, मिडियम चाहिँ दय्‌केमाल धकाः वसपोलपिन्सं क्रिया संग्रह, क्रिया समुच्चय धकाः धइगु चाहिँ सफू रचना यानाबियादिल का। अले अनंनिसें चाहिँ पुजा आजा यानाः भावनात्मक रूपं चाहिँ जाकि, स्वां, सिन्हः, धुँ, धुपाँय्, हला, द्यःया मूर्ति चाहिँ न्ह्यःने कलश चाहिँ स्वना, धौपतिं स्वना, माकःदलु स्वना, खाय् थापिं स्वना, अनेक कलश चाहिँ याना, अले पुजा यायेगु पद्धति नं निर्माण याना। पुजा यायेत नं व हे दर्शनया ल्यूल्यू खः, गुरुइत गुकथं मानय् यायेगु, गुरुमण्डल धइगु गथे दन्यु, काय्‌वः पुजा गथे यायेगु, समाधि गथे दुहां वन्यु, पुजाया चाहिँ ठ्याक्क थःपिन्सं चाहिँ ध्यान योगया बलं पुजाया चाहिँ पद्धति सिर्जना यानाबियादिल का। अले व सिर्जना यानाः चाहिँ याःबलय्, अले उ टाइमय् चाहिँ अले व पुजा चले याःबलय् यक्वसिनं यःताय्‌कल का। आः प्राचीन ढंगं मखुत, न्हूगु ढंगं, न्हूगु हे चाहिँ किसिमं चाहिँ व हे पुजा आजालिसे दर्शनलिसे सम्बन्धित जू, मिले जू, पाय्‌छि जू सामानत चाहिँ ब्वयाः छसिकथं मिले जुइकथं चाहिँ पुजा आजा यात। थू याः, थू कारण, थू याः, थू कारण, थ्व थथे याके ब्यु, व छाय् याके ब्यु, अले अन थाय् चिन्तन मनन जूबलय् अय् यानाः ज्ञान थुइका काल का। ला, अथे जुयाः चाहिँ आः कलश छ धाइ, कलशय् चाहिँ उके ज्ञान दर्शन दु। धौपतिं धाइ, धौपतिं हे ज्ञान दर्शन दु। मखु ला? ततःधं चाहिँ न्ह्यागु छगू याःसां हे उके अर्थ मदय्‌क दय्‌कातःगु छुं हे दइ मखु का। खाय्‌पाः तल, खाय्‌पाः छाय् तल, थापिं छाय् तल, न्हाय्‌कं सिन्हः छाय् तल, कलश छाय् तल, हला? गनेद्यः किया, गनेद्यः च्वयातःगु चाहिँ अन क्वँचा चाहिँ छाय् ब्वल, पलसां च्वयाच्वंगु कलश चाहिँ अन चाहिँ छाय् तल, मखु ला? अय् चाहिँ यानाः हानं द्यःपिन्त पुष्पन्यास चाहिँ छाय् यात, जाकिं छाय् पुइत, सिन्हः धइगु छु, जजंक धइगु छु, स्वां धइगु छु दु धकाः चाहिँ धाःबलय् फुक्कया महत्व दु। मखु ला? झीत चाहिँ संसार धइगु चाहिँ जम्मा चाहिँ न्यागू इन्द्रिय दु। न्यागू इन्द्रियपाखें चाहिँ सर्वस्व हे झीसं त्याग यायेमाःगु दु। उकिं चाहिँ मिखायात चाहिँ रूप त्याग यायेमाः, मिखायात रूप त्याग यायेगु धइगु चाहिँ पुजा सामानय् स्वां तयाबिल। का, द्यःयात स्वां छाय् धाःगु चाहिँ तसकं बांबांलाःगु अय् फुक्क हे चाहिँ दःसां रूप चाहिँ छं त्याग यायेमाः। खला, अले बांबांलाक चाहिँ वसतं फियो, स्पर्शयो चाहिँ थन चाहिँ छ्यंगूयो चाहिँ इन्द्रिय, उकिं त्याग। अले उकिं चाहिँ छु तयेमाल धाःसा द्यःयात छु छायेमाल, कापः छायेमाल। अले कापः धइगु छुकिं बने जुइ, कां बने जुइ, काइ चाहिँ जजंक बने जुल। जजंक तयाः द्यःयात छायाबिल। तसकं बांबांलाःगु गुलि नं चाहिँ जि पुण्य दु फुक्क छलपोलत चढे याना। रस नयेमाल। म्हुतुइ चाहिँ साक्क भिंक नयेगु रस, उइत चाहिँ त्याग यायेमाल। नीबजि, गुह्य प्रसादय् समय बजि म्हुतुं नयेगु, छलपोलत चढे याना। हला, रस नं वन, स्पर्श नं वन, मिखायो नं वन, न्हासय् दनि सुगन्ध, अनेक धूप, कस्तुरी, कुंकुम चाहिँ धूप फुक्कय् चाहिँ चढे याना, न्हासंयो आसक्ति नं वन। अले अनेक चाहिँ बाजा बसुरी, अयो चाहिँ बजय् याःगु शब्द, उइत त्याग याना, शंख, गंयो आवाज, बाँसुरीयो आवाज, अयो फुक्कय् छप्पँ नचर याना धकाः जाकि धुं धुपाँय् समय खाये थ्वँ अय्‌लाः तयाः पुजाभः तयेगु। द्यःयात चाहिँ व चाहिँ पुजा यायेगु हे अयो फुक्क त्याग यानाच्वन धकाः अयो मेथडत दय्‌काः चाहिँ व पुजा याना। छगू छगुलिइ चाहिँ उके चाहिँ दर्शन गन थाय् छु अवस्थाय् छु ज्या याइबलय् उकेत मिले जूगु चाहिँ दर्शन बी ज्याछिं। न्हाय्‌कं क्यनेसा न्हाय्‌कं क्यन, न्हाय्‌कं चाहिँ क्यन का द्यःत न्हाय्‌कं क्यँ। वं छगः आखः च्वयाः न्हाय्‌कलय् चाहिँ द्यःत क्यँ धाल, बाकी ला दु। व बाकी छु धाल? खला, न्हाय्‌कं चाहिँ क्यनी, न्हाय्‌कं क्यनी धइगु प्रतिबिम्ब खः, न्हाय्‌कलय् खनेदुगु थें खः। फुक्क हे चाहिँ संसारय् खनेदुगु हे प्रतिबिम्ब, न्हाय्‌कलय् खनेदुगु थें जक हे खः। न्हाय्‌कलय् खनेदुगु वस्तु हेतु प्रत्यय, झी न्हाय्‌कं दइ, झी न्ह्यःने चाहिँ चूलाःगु फुक्क हे न्हाय्‌कनं क्यने फु। हेतु प्रत्यय थें जक चूलानाच्वंगु खः, धात्थें दु मखु। अयो थुइके धकाः चाहिँ न्हाय्‌कं क्यनीबलय्, अभिषेक कायेबलय् फुक्क हे चाहिँ छगू छगू ज्ञान दर्शन उके लुके यानाः पुजा चाहिँ दय्‌काबिल। अले पुजा यानाच्वंम्ह गुरुजु जयमांपिनि चाहिँ थ्व छु कारणय् याः, छु कारणय् कंबलय् उइत चाहिँ कंगु ला वया ज्ञान हे दुने लाइगु खः। अथे जुयाः चाहिँ पुजा बने जू। आः गुरुजु धकाः चाहिँ धइगु चाहिँ, गुरु धइगु चाहिँ विज्ञ जुल का। फुक्क हे सय्‌क सीकाः, आः गुरु ला चाहिँ पर्फेक्ट हे जुइमाः धकाः चाहिँ धइगु दु, पर्फेक्ट हे, हला, पूर्ण रूपं सय्‌केमाः, पूर्ण रूपं सीकेमाः। अले न्हापा न्हापायापिं सिद्ध पुरुष धकाः धइगु वसपोलपिन्सं पूर्ण हे सय्‌केगु खः का। पूर्ण हे गुलि सय्‌के माः ला, अथे सय्‌केगु का। उलि प्राप्त यानाः भगवान बुद्धया सम्बोधि ज्ञान थ्यंक हे थ्यंका बिज्याइगु का। अले गुलिं गुलिं चाहिँ लिपा चाहिँ आः थःथःगु चाहिँ जीवनय् आयुर्द मगाना अथवा चाहिँ अल्छिपना, अथे यानाः पूरा सय्‌के मखंपिं नं दु का। हला, आः सय्‌के मखं, पूरा सय्‌के मखंगुलिं धइगु चाहिँ आः थःगु कर्मया दोष, थःगु चाहिँ वातावरणया चाहिँ दोष चाहिँ जुल। आः सल चाहिँ फुक्क हे सय्‌केमाः। उकिं गुरुजु धइगु चाहिँ फुक्क हे सःम्ह स्यूम्ह जुयाः वं छु स्यू ले धाःसा पुजा यानातःगुलिं थ्व पुजा यानातःगु थुगु कारणं पुजा याःगु। हला, थ्व पुजाय् चाहिँ थरथर याःगु चाहिँ क्रिया धाइ का। थुके चाहिँ थ्व दु, थुके अर्थ थ्व, थ्व यानातःगु थ्व, जयमायात चूडाकर्म याःसा चाहिँ मखु ला, आवास काःगु थुगु कारणं यानाः, सँ खाःगु चाहिँ थुगु कारणं यानाः, वया छ्यनय् चाहिँ थर चाहिँ म्हासुगुलिं चाहिँ स्वस्ति च्वंगु चाहिँ थुगु कारणं यानाः, जगय् चाहिँ च्वंगु खरानी चाहिँ उइत तिकू थर यानाः थुगु कारणं, लुँसित तिकू चाहिँ थुगु कारणं यानाः, प्यंगः चाहिँ कुलिंचा ज्वनाः आजुपिन्सं घ्वार्र लखं लुनाब्यूगु थुगु कारणं यानाः, प्यंगः कुलिंचाय् चाहिँ व प्यंगः कुलिंचा धइगु चाहिँ थ्व, ह्याउँगु नाग च्वयातःगु थुगु, वांगु नाग च्वयातःगु थुगु, अरुवा चाहिँ कपालय् तःगु कारण चाहिँ थुगु, अले चाहिँ उइत चाहिँ माय् कय्‌के ब्यूगु चाहिँ थुगु कारणं, न्हय्‌पलाः छिके ब्यूगु थुगु कारणं धइगु फुक्क हे गुरुं स्यू। गुरु धइगु मास्टर, टिचर। अले वं चाहिँ आः गुरुया भूमिका चाहिँ छु धाःसा फुक्क हे विज्ञ जूगुलिं यानाः विधिवत रूपं मिले जुइक, पाय्‌छि जुइक चाहिँ पुजा यानाः गुरुमांपिं धइगु शिष्यपिन्त धर्म थुइकेगु, धर्म अभ्यास याकेगु गुरुया दायित्व हे व। व ला विज्ञ, उकिं छगू कने हिसाबं चाहिँ छम्ह टिचर, स्टुडेन्ट, उइत उयो चाहिँ ज्ञान बियो, व ला पूरा सःम्ह माध्यम चाहिँ पुजा।